सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली में बनल एगो अजगुत के इतिहास। पेट्रोल से डीजल हो गए महंगा। पेट्रोल के दाम जहां 79 रुपया 76 पैसा, वहीं डीजल के दाम हो गए 79 रुपया 88 पैसा। बिहार विधान परिषद में जदयू कुमुद वर्मा, गुलाम गौस आउ भीष्म साहिनी के नाम, भाजपा सम्राट चौधरी आउ संजय मयूख के नाम त उन्हें कांग्रेस तारिक अनवर के प्रत्याशी बनौलक है। उन्हें राजद से सुनील फारूक आउ राम बली विधान परिषद लेल पर्चा भरलन है। देश में कोरोना मरीज के संख्या 4,61,828 तक पहुंच गया। अब ले 14,577 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 2,61,682 आदमी कोरोना से ठीक भी हो जाने। बिहार में कोरोना मरीज के संख्या 8,273 हो गया है। अब ले यहाँ 55 आदमी के मौत होलक है त 6,106 आदमी कोरोना से ठीक भी हो लेने। पश्चिम बंगाल में लॉकडाउन 31 जुलाई तक बढ़ा देवल गेल है। बाकी ई लॉकडाउन में छूट कुछ बेसी भेटाए। अब सभ्य कोऑपरेटिव बैंक आरबीआई के निगरानी में रहा। दक्षिण दिल्ली के मेयर बनलन अनामिका सिंह। वो मेयर के चुनाव निर्विरोध जीत गलन। अनामिका सिंह मूल रूप से बिहार के मधेपुरा जिला के रहे वाली है। एलएसी पर सेना अध्यक्ष नरवणे कैलन दौरा, जवान सभा के कैलन सम्मानित। चंद्रपुर में बिजली बिल माफ करे ले लोग करवेलन अपन मथमुंडन। 14 दिन में बद्रीनाथ धाम पहुंचलन कुलम 520 दर्शनार्थी। बिहार में जीविका दीदी लगौतन 1 करोड़ पेड़। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 93,94,512 तक पहुंच गया है। अब ले 4,80,598 आदमी के मौत होलक है त 50,79,149 आदमी कोरोना के मात भी दिल है। रूस के 75वीं विक्ट्री परेड में 19 देश के सेना भाग लेलक, जकरा में भारतीय सेना भी शामिल हल। रूस चीन के विरोध के बावजूद भारत के लिए S-400 missile defence system. चीन सीमा पर बना रहा है बंकर और दीवार। तुर्की में पानी के पाइप फटे से बाढ़ के स्थिति पैदा हो गई। मेक्सिको में तेज भूकंप के झटका लगल। रिक्टर पैमाना पर भूकंप के तीव्रता 7.4 आंकड़ गया। भूकंप से 5 आदमी के मौत के भी खबर है। जापान बनौलक चौकोर तरबूजा। एगो तरबूजा के कीमत 7100 रुपया बाजार में है। गया मुफस्सिल थाना क्षेत्र के गेरे महादलित टोला धनकुट्टी में दारू के धंधेबाज पुलिस बल पर हमला कर दिया। हमला से डीएसपी समेत पुलिस के कई जवान घायल हो गए। गया रेलवे स्टेशन पर खोल दिल गेल 5 गो सामान के स्टॉल, जकरा से यात्री सभे के सुविधा भेटाए। चाइनीज सामान के विरोध में गुरुआ प्रखंड के नगवा पंचायत के युवक सभे निकालन मोटरसाइकिल आक्रोश मार्च। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के लेके एशिया कप टालल न जाए। एशिया कप श्रीलंका या संयुक्त अरब अमीरात में एकदम से समय पर खेला जाए। ऑस्ट्रेलिया में जल्दी शुरू हुए टेनिस। आओ जहां तक मौसम के सवाल है, मानसून ये बच्चा सब जगह समय पर पहुंच रहा है। कहूँ तेज बारिश हो रहा है, कहूँ कम बारिश हो रहा है, गर्मी भी है, आसमान में बदरी भी है। आओ चली चली अपने सभे से हाथ जोड़ के निहोरा है, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलते सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, घरे आके साबुन से हाथ जरूर धोते। और चली चली एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम नाम।